इधर बार बढ़े यार। तो सरपंच साहब, मेरे ऊपर। लाइट आवड़ी आई यार, वो गाड़ी वाली। लाइट के तो यार। ओ बेलाल गांधी साहब, यहाँ आओ यार, तुम। कर लो स्वागत। ओ लक्ष्मण दा। कहीं गए? राम राम दोस्तों, भेरू एक्सप्रेस में स्वागत है। और मैं आई गया हाँ माल्या गांव में। माल्या गांव में पहला भी आया था, जदी बामणिया पंचायत को माने सर्वे कीधो तो हर घर, हर गली में जन कोशिश कीधी थी कि लोगां ती राय लां, कण तरह को काम व्यो, कण तरह को विकास कीधो, सरपंच साहब ने कई कीधो कि नी कीधो। तो अण माल्या गांव में भी आया था, तो अटे लोगां ती राय जानी, तो उनमें एक चीज खुली नी थी कि जो शमशान को गेलो है ना, शमशान है, वो अटे दुरुस्त नी थो। तो आज लगभग साल भर करीब वी गयो है, तो देर आए दुरुस्त आए, सरपंच साहब आई तो गया ना, अणा ने अटे विकास कीधो, तो ग्रामीण वण कार्य, मतलब जो कार्यक्रम अणा ने कीधो, कार्य कीधो, वण ती खुश वी ने एक कार्यक्रम को आयोजन कीधो है। तो अटे पूरा गांव का लोग एकत्रित है और वणा ने वी जी लोग, जणा जणा की भागीदारी थी, सबको सम्मान कीधो, तो अणमें मने भी शामिल कर लीधो। तो जो भेरू एक्सप्रेस परिवार है, गांव वालों को धन्यवाद करे। दूसरी बात यह है कि गांव में जो पहला भी आया था तो लगभग अधिकांश लोग अटे संतुष्ट नजर आया था कार्यप्रणाली थी सरपंच की। और अबे ज्यादा संतुष्ट नजर आई रहा, क्योंकि जो सबसे बड़ी डिमांड थी शमशान की, वह पूरी होगी। तो वण अब अण पूरा आयोजन ने लीन, अण विकास ने लीन अटे का लोग कई होचे। भाई जीवन, यहाँ आओ यार, थोड़ा के मंच पे। यूं होता कि आज जो कार्यक्रम कहाँ बल्ले लायक मिल्यो? नहीं, ये वास्तव में बहुत ही सराहनीय कार्य किया है हमारे सरपंच साहब ने। मूं आड़ी साली रियो, चैनल आड़ी, थू का हिदी साली रियो? घणी ती घणी तारीफ काबिल काम कीधो माके सरपंच साहब ने, गोपाल भाई ने, और सरपंच प्रतिनिधि श्री बाल मुकुंद जी पाटीदार ने। माल्या के इतिहास में यह पहली बार हुआ है ऐसा काम, विकास, मतलब शमशान की माके गांव का के हर आदमी की समस्या थी, रास्ता की भी थी, और वहाँ मुक्ति धाम में व्यवस्था भी कई नी थी। तो गांव वालों को, सभी लोगों को मुद्दो यही थो कि भाई माके शमशान बनाओ, और सरपंच साहब ने बड़ी खुशी मन ती और उत्साहित मन ती यो काम कीधो है। आज खुशी में पूरा गांव वाला ने यो आयोजन राख्यो है। अच्छा, एक चीज बताओ कि अटे लाइट की है, पानी की है, या जैसे स्ट्रीट लाइट हुई है, ये अटे वो एक चौराहे पे वन टाइम आया तो एक हाई मास्ट को पोरियो रोपी मिल्यो तो मतलब लगाया नी तो कई, तो वो वणको कई है, कई लाग्या कि भी वैसे हाल वाट नहीं, नहीं, लाइटां अना के कार्यकाल में लगभग 4 साल हुई है। हाँ। और हर थंबा पे, हर पोल पे लाइटां लगी थकी है, शॉर्ट हुई तो वापस रिप्लेस करीन, चेंज करीन लगी रहा है। अबार तक पूरा गांव में अंधेरा को कई कटे कटे तक कई नी है। और चौराहे पे भी बड़ो थंबो लाइटां लगी रखी है, अच्छी व्यवस्था। पर मैं आया था, वणा टाइम हो गयो, तो वणा यूं नी लगी रहो मोड़ो करती तो घणा दिन काम करा में ढील पोल करती थी। नहीं, नहीं, माके गांव में काम लगातार जारी है। जारी है। बिल्कुल, अबार तक एक भी आदमी ने कई शिकायत को मौको नी दीदो है। हाँ। और काम में कई कमी नी है। अच्छा, फिर कदी अणा हार आई गई, फिर एक दाण और मुंडो काढ़े अगले चुनाव में तो। माके गांव थी तो मैं सब को यही इच्छा है कि दोबारा मौको अगर मिल्यो तो मैं अनाने ज बनावांगा। नी, फिर कदी अणा थी कोई भारी आई गयो, यूं पेपर वेट लीन तो? भारी तो अबे है ही से, सब है, लेकिन तन मन थी मैं आपके साथ हाँ। हाँ, धन के आगे तो फिर पलटी जाओ। धन तो। माके तो सब विकास वाला आवे, और खूब विकास कीधो अटे, हाँ। ने विकास सही रो माने, माने यो आदमी साहब। सावे? हाँ। तो मतलब फिर मुंडो काढ़ियो तो फिर अणा के आड़ी जाओगा? जावांगा कोनी, जद माके तो विकास यो गांव में आता। काम वी गयो, मतलब, हाँ। और कई है। ये युवा लोग भी है। अटे जाणो आपणे? जी, बिल्कुल। कई नाम? पवन सिंह। पवन भाई, कई गांव में व्यो काम की खाली मिली? नहीं, गांव में तो लोग यूं 17 साल भी है, दूसरा मतलब सरपंच बन रहा है, पर अबार तक जो विकास अणा सरपंच साहब ने करवायो, अशोक कने नहीं करवायो है। नाला की व्यवस्था हुई है, स्ट्रीट लाइट की व्यवस्था हुई है, पाइपलाइन हुई है, वटे पेला सरकारी कुई थी, वटे थी पाइपलाइन करवाई दी। वण के अलावा ये सीसियाँ, हर सीसी हुई है, माके वार्ड में भी सीसी नहीं थी, पट्टियाँ थी खाली, वी सीसियाँ भी कंप्लीट कर दी। वण के अलावा और भी जैसे कि गांव में अंदर पट्टियाँ थी, सब क्लियर करवाई दी। और जो भी अगर अणा थी वी सके वो व्यवस्था। सब चीजें? काई की याद करा? नहीं, नहीं, अशो कई कोनी, जो कई है कि वो पूछेगा तो बोलना, दर, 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 साली री। वो जो विकास करवाए, वो वाली बात कर रहा है। तो जैसे कि गांव का, हाँ, तो जो भी एक व्यो है विकास, वो विकास होते रहा यहाँ पे। वण के अलावा जो सरपंच साहब थे, अगर आपणे कई भी जरूरत पड़ी है, तो आपणे पूरी व्यवस्था आपणे मतलब कीधी है वणी चीज की वजह। सहयोग कीधो। हाँ, अगर मान लो आपणे गांव में जैसे कि पानी की व्यवस्था नहीं थी गए साल, तो पिछले साल आपणे टैंकर मुहैया कराए और वापस कई आदमी थी कीधो कि भाई यार टैंकर डालना है यार, जन की है जरूरत उतरी टैंकर की व्यवस्था कीधी अणाने। अब मारे गांव में जैसे पानी है ही कोनी, तो वहाँ पानी की व्यवस्था भी कीधी। और भी जो भी कई भी व्यवस्था है, जो भी छोटी मोटी आपणे जो नी थी, वी गांव में अणाने सरपंच साहब ने पूरी करवाई है। आखिरी जगह मुकाम छपकी एक ही रहे, वटे को गेलो। वो तो जैसे कि वह सीसी काफी टाइम थी पेंडिंग पड़ी, तो दूसरा सरपंच भी आया था, वणा थी भी क्यो तो काम व्यो कोनी है। हाँ। वण के अलावा जैसे वण की बाउंड्री कंप्लीट करवाई दी थी, माई शमशान भी पहला खार थी वणी पार थो, अगर मान लो बरसात में कोई शांति भी वीजा नी, तो वणी पार दाग करवा भी नहीं, टाइम वणे रुकणो पड़े ताकि। और अबार कई शमशान भी पूरो डेवलप, अणी साइड में डेवलप करे दो। वण के अलावा फिर वो सीसी भी अबार करवाई दी और अबार सीसी को काम कंप्लीट हुयो है पूरो अबार। हाँ, पूरो काम क्लियर है। भगवान नी करे, हाँ। कुछ शांत हुए कदी, पर तो बड़ा ले जावा में तकलीफ नी आवे। तकलीफ नी आवे। बिल्कुल। अच्छा, कदी फिर मुंडो काढ़ियो वणा ने तो कई करनो? नहीं, बिल्कुल, आप ही तो पहला, जैसे कि पहला सरपंच साहब था तो वणा ने विकास करवायो नी थो, हाँ। तो बिल्कुल नी करवायो तो अपन ने वणा ने वोट देनो साये नी थो। और लाख वणा ने पया भी दीदा, सब कुछ है, पैसा भी आया लोगों का, पर अपन ने कहे कि बिल्कुल निस्वार्थ अणा ने बनाया और बाकी वणिया भी है तो विकास भी हुआ। और वापस थी अगली बार ई फेर खड़ा होएगा तो बिल्कुल आप वोट दांगा। एक चीज बताओ नी, अणा को भी तो ज्यादा मुंह अटे ध्यान दी रहे, दूसरा आड़ी ध्यान ही नहीं दी रहे। नहीं, कहाँ नहीं दी रहे, बिल्कुल बामणिया पंचायत में विकास करी मिली, अबार हाल ताजा माके सीसी के बाद में सीसी वणी बामणिया में भी, और बामणिया में पूरी व्यवस्था करी मिली। अणा ने अबार ट्यूबवेल खराब हुई तुरंत वणी वणी दन ट्यूबवेल बगी वीरी। हर काम, हर गांव में वीरो, पिपलिया व्यास में भी सीसिया वणी की, मैं खुद दे रहा तो कीचड़ थो बिल्कुल। यार, ते समर्थक लागी रहा यार, घणा बोल रहा यार, दिशा वाला वो बताई कर रहा यार, को और खराब बात कई करा। और मतलब कि क्या हूँ, कहना था कि यो नहीं कीधो। जच्चर जाएगी। जच्चर जाएगी। कई वीरो है। कई वीरो, कई, कई अरे, यो काम आ सर। अरे, बोल ले, आपणे अटे कई कहणो थोड़ी, मुझे सरपंच साहब how कोनी, आपणी बदल दांगा। ये बात तो करो, बात। हाँ, बात कराइए। हाँ, बात करो ना। अच्छा, कई काम भी हो, तो काम में ही होता। मुझ पूछी नहीं, मुझ मार दे। कैमरा बंद है, तो बात करो खाली, कैमरा तो बंद है। पूछो बात, कई। अच्छा, और के लेगा दूसरा? दिक्कत है जा। क्या रही तारीफ कहाँ कर रही है? यो भी दिक्कत है यार। वाकई बात कोनी, साला यहाँ और को मतलब जीवन भाई। हाँ। युवा, कई भाई, कई नाम? सुरेंद्र सिंह सिसोदिया। तो सुरेंद्र, कई वीरो है? गांव में काम वाम वीरो कि नहीं? गांव में बहुत अच्छो काम वीरो है। जो मुद्दा माने चुनाव थी पहला राख्या था कि माके मतलब शमशान की समस्या थी, सीसी की थी, शमशान सीसी की, शमशान बिल्कुल अतरो घटिया कंडीशन में तो नी, समाज का लोग कोई आता तो कहता कि माल्या में मतलब शमशान की घणी दिक्कत है, अतरो अतरो घसड़ में जाता। शर्मिंदगी भी थी। हाँ, शर्मिंदगी भी वेती नी, उनके अलावा भी हुए तो कि यार मतलब सरपंच लोग कई कर रहे हैं विकास, 7 7, 7.5 7 साल मिलिया लोगां ने। हाँ। तो बिल्कुल भागलपुर थो यो, अक्षय कुमार की पिक्चर को माल्यो भागलपुर। इंडिया का नक्शा में नहीं थो। इंडिया नक्शा में तो थो, हाँ। हालांकि पर भागलपुर थो। हाँ। बिल्कुल विकास के नाम पे मतलब अटे कोई नहीं तो बिल्कुल सफायो थो। तो बिल्कुल कई स्थिति अब कई कर दी तो? नहीं, नहीं, एक नंबर अव्वल स्थिति पे आई हो बार तो। नहीं, अबे काफी अच्छी स्थिति हुई, सब जगह सीसी हुई, शमशान घाट बनियो, बिल्कुल उनकी सीसी हुई है। लाइट, फ्लेक्स लाइटा लागी गई बड़ी बड़ी, और उनके हाई मार्क्स? हाँ, हाई मार्क्स लागी गई, बिल्कुल। कई फर्क पड़े वणती? बिल्कुल फर्क पड़ो नी, चौराया चमकी रहा के। न जाई रहा, आप देखजो बा लाइट चलेगा, चौराहे चमकेगा। तो बंद है यार। अबार बंद ही नी, अबार यार कांग्रेस सरकार बंद हुई तो अबार आवाज उठा था जोर जोर ती। अण भले। तारीफ ही करी जा कोई दोस्त। को भाई कटे रे, तू अटी रे? हाँ। कई नाम? हैप्पी। अटे कहाँ बोले बुलायो सबने, कई करी अटे? यार, हैं? घर पे खड़े हो रहे। जिम्मा बुलायो? हाँ। हाँ, फिर ठीक है, आपणे जिम्मो। साला और कोई मले सज्जन बना ती बात करा, ये है को। कई कांदा कतरी रहा, कई अरे, आपने कांदा ही खवाड़ा और के दूसरे बाटिया आटिया को कार्यक्रम है। भाई, वो माइक ले आए कि मारे भाई? हाँ। कई वीरो, कई मायला में कई कीधो कि कीधो सरपंच साहब ने? ये वणी ये खाली माली यूं तारीफ करे, अरे, झूठ बोले बोले। वणी वजह से तो अभी कांदा कट रही है। रोवा बोले, रोवा बोले कि रोवा बोले आंसू आगा तो कौन, कौन है? सरपंच साहब ने जिम्मा बोले। कई कीधो होना सरपंच साहब ने? कई मां के शमशान बढ़िया बने दो और कई। बस, हाँ। बाकी तो कई नी कीधो नी। शमशान को क्यों काम चलो, हाँ। एक आदमी बोलियो तो कीरो खाली माली शमशान, बाकी तो कई नी करनी नी। नहीं, बाकी भी व्यो, और भी व्यो काम। हैं? ड्रोन तो उड़ानो पड़ेगा फिर उन्हें। डोम सही रियो आपणे। सरपंच प्रतिनिधि मां के मुकुंद भाई है, तो अणा ने कई, अणा माल्या वाला ने कई इलायची दीदी जी, अणा की तारीफ करिया। अब कहाँ बोले करिया, ये तो ये जाने, वे जाने। फिलहाल गांव में पहला घूम्या था, तो एक बड़ी समस्या माने सिर्फ नजर आई थी शमशान की। जणती पूछ गए, शमशान को गेलो कोनी, शमशान की हालत खराब है। तो वा अबार मालूम पड़ी कि ठीक कर दी थी। अब यो बताओ कि अटे माल्या में और कोई काम बाकी? माल्या में तो देखो, है ना, सार्वजनिक जो कार्यक्रम करा बोले, जो प्रशासन या शासन की तरफ थी कई भी डोम वगैरह, सामुदायिक भवन वगैरह, उनकी प्रक्रिया चल रही है। जनप्रतिनिधि जो विधायक जी, सांसद जी द्वारा तो मांग रख रखी है कि जदी भी देखो भविष्य में साल 6 महीना में स्वीकृति वी जाए, मन लागी रहा कि वेणी भी सावे। और दूसरी है कि मूलभूत सा एक पानी की थोड़ी गंभीर समस्या है, तो मैंने आगे डिमांड रखी थी कि पूरा गांव में नल कनेक्शन अगर पंचायत की तरफ से स्रोत हो, नयो कुओ की मैंने डिमांड रखी थी। तो अब जो जल जीवन मिशन को जो साल जो है, तो वन के अंदर के बोले, "यार, आप थोड़ा दिन और इंतजार कर लो, तो वैसे पेयजल की व्यवस्था है ही," एक बोले, "घर में एक गर्मी और तो निकाल लो।" तो वो थोड़ा मैंने पोस्टपोन कीधो और नजर आई रह्यो है कि कुछ कुछ गांव में भी नल जल जीवन मिशन वाला या अपने टेस्टिंग करीने सालिया भी है। और दूसरी बात है कि ये जो नाली खुरंजा जो है, तो अब धीरे धीरे ओपन तो लगभग हर गली मोहल्ला में, हर गांव में, हर पंचायत में बनी गया। सबने बढ़िया काम कीधो, पूरा जितना भी सरपंच सचिव है, जो भी पूरे स्टाफ वगैरह बढ़िया काम कीधो, सब बिहाड़ी। अब जो या जो बार बार हर साल, हर 6 महीना में लाख 1.5 लाख रुपया, 50,000 रुपया खर्च करना पड़े नाली खुरंजा में। अब मारी प्लानिंग है, फिर आगे भविष्य में कोई भी सरपंच आवेगा तो मैं उनसे यही रिकमेंड करूँगा और ये प्रस्ताव रखूँगा कि अब अंडरग्राउंड नालियाँ ड्रेनेज जो बाजार में है नी, ओपन नाली बंद और अंदर बल्ली। कचरो में अटकी जावे तो फिर करा? नी अटके नी, कचरो भी नी जावे ने, मात्र पानी और वो सारो पूरा गांव को एक जगह पानी एकत्रित करने, साफ सफाई पूरा ड्रेनेज सिस्टम बनाना। हाँ, यह प्लानिंग अगर वे नी तो बहुत बढ़िया थी। मच्छर अच्छर वगैरह नालियाँ चोक वेणी करनी नी, तो छोटा मोटा मने 4 साल में मने काफ़ी समस्या देखी है कि कोई नाली बंद कर दे, लड़ाई झगड़ा वगैरह, ये छोटी सी बात पे उत्पन्न हो जाता है। उनको नाली की लड़ाई भी है। मात्र समस्या को समाधान यो एक ही है। दूसरी बात है कि पब्लिक की डिमांड आती रहे छोटी मोटी, के व्यक्तिगत है कि सार्वजनिक हित में है। और कोई डिमांड है माल्या ती? माल्या ती भी जो खाद्यान्न पर्ची वगैरह है, आवास है, हाँ, ये तो आवास को व्यक्तिगत समस्या तो रही है। हाँ, आवास को भी थोड़ो कहिए कि पिछली जो कार्यकाल में शायद पंजीयन नहीं हो पाया था, अब की बार 158 पंजीयन हुआ, तो उनमें देखो अभी साल भर, 5 साल की प्रक्रिया, केंद्र सरकार योजना तैयार कर रही है, तो अगला 5 साल में अणा ने मकान भी जो पंजीयन हुआ है 158, 20 के 10-20 अपात्र में ऐसा कणी कारण थी, बाकी तो 100-125 मकान तो पंचायत में जो पंजीयन करवाया है, उन्होंने बिल्कुल मिलना सारे। अच्छा, एक चीज बताओ, ये यूं तो कोनी माल्या वाला ने आपने वोट ठेला दीदा, जीता है? नहीं, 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 नहीं। कहावत है, घुटना पेट की तरफ मुड़ता है, मतलब अपना वाला वे बनाई नहीं। नहीं साहब, ये माल्या का जो निवासी है, नागरिक बंधु काफी होशियार है। कारण कई है कि अगर गलत वेगा तो मने काफी बार टोकी चुकी आई। मने एक काम अटे गलत हुई गयो मारती शासन को, पण अणा ने काफी मना कीधो तो बोले, "यार, बालमुकुंद जी, यो काम अटे नहीं हारा।" मने जबरदस्ती वटेस करियो, पण वनको खामियाजो मने यो भुगतनो पड़्यो कि लोग जो पेयजल की बोले टंकियां रखी थी, मने चोरा भी वो टंकियां चोर उठाई गया। अणा ने काफी को तो बोले, मेन चौराहे पे लगवा, मने थोड़ी पेयजल जो कुड़ी है, सरकारी कुड़ी पुरानी, वटे लगवाई दी थी मने पास में। तो आखिर मने नहीं माने तो मने उनको खामियाजो भुगतनो पड़्यो। हालांकि फिर दूसरी बार फिर तैयारी कर रिया वण के विषय में। अच्छा, मैं ये जानना चाह रहा तो कि जैसे माल्या पे तो प्रेम उड़्यो, पीपलियावास में भी शमशान की समस्या है, वनको क्या करिए? पीपलियावास में तो काफ़ी टाइम थी समस्या शमशान की है। और शासन थी आपे बार बार, मने तीन चार बार एसडीएम महोदय और तहसीलदार साहब ने ठहराव प्रस्ताव लेटर वगैरह भेज चुकी हूँ। पहला तो जो तो करने चलियो रहो तो बराबर पिछला 2 महीना में जो जटे शांतिधाम जो है, जटे अंतिम संस्कार वे लोगा के, वटे निजी जमीन में वे रहो काफ़ी समय थी। तो अब वटे थी वापस मारे पे फोन आयो, बोले, "यार, आपकी व्यवस्था आप अलग करो।" और पहला भी पेपरबाजी वी चुकी है, कोई पटवारी जी का देहांत हुई गया तो उन्होंने वन टाइम पे तो पेपरबाजी हुई थी, वी चुकी थी, उनके अगेन अपन ने प्रस्ताव भी भेजा। तो उनमें शासन, मतलब तहसीलदार साहब के और एसडीएम साहब के, कुआं के राजस्व विभाग के लेटर भेजा बाद में मांग, जमीन की मांग करिया बाद में शासकीय नंबर को मैंने नंबर भी दीदो उनमें लेटर में, तो भी अबार तक सीमांकन नी दीदो। अगर सीमांकन करीने दीदे नी जमीन को, भले वा 10 आरी हो, 15 आरी, 1.5 बीघो जमीन है हालांकि वा, और मेन पालसोड़ा रोड पे, डामर रोड पे, पब्लिक ने भी आवा जावा सुविधा भी सुविधाजनक है। तो वटे अगर सीमांकन कर दे नी, तो आपे तार फेंसिंग करीने ने शांतिधाम वो शेड निर्माण कर दा आपे वटे वहाँ, तो एक वैकल्पिक व्यवस्था चालू रहे। पर धीरे धीरे भविष्य में तो निर्माण वगैरह अच्छो डेवलपमेंट होते रहेगा। पर लोगों की मांग बिल्कुल वाजिब है और भी यानी चीज थी बिल्कुल मतलब तनावग्रस्त है। तो कुल मिलीने सरपंच साहब, माके जो भेरू एक्सप्रेस की टीम घूमी थी पंचायत में, वनको जो फॉलोअप लीधो न, जी काम अधूरा था वी करवा की कोशिश कर रिया ने करी भी रिया है। न एक चीज़ और खास अच्छी लगी कि आमतौर पे सरपंच को जो कार्यकाल जूं जूं बढ़े नी, जूं लोग कमर के नीचे बात करवा लग जाए सरपंच के बले। अटे उल्टो सालियो अंडे मारा पेरी रिया न गुलाल लगी रिया, नी तो गारा ही दे। तो वा स्थिति अटे बनी नी रही है। और सरपंच साहब, मूं भी चाहूँगा कि जो पीपलियावास की समस्या समाधान वे, आपी मली ने सहयोग थी कई करांगा वण के विषय में भी। और एक चीज़ और है जो सरपंच साहब के दिमाग में कोनी, पर मारा दिमाग में है, मूं वणा थी कराऊंगा। तो अणा को जो पहचान है, मतलब पंचायत तक सीमित नी रहेगा, पूरा मध्य प्रदेश में पहचान बनेगा। उनमें मारे योगदान देगा थोड़ोक सो। मूं अणा ने भी मालूम नी, ये भी होचा कि कई करवा रो, तो कर रहो हूँ। तो मैं जो मेन सरपंच साहब ही सरपंच प्रतिनिधि था, तो अणा थी मला, हाँ, कई जीवन में कई कहणो। हमारी एक मांग है पूरे गांव वालों की, हाँ। कि जैसे किसी भी मांगलिक कार्यक्रम के लिए समस्या है तो हमें डोम की जरूरत है, तो कब तक हो जाएगा, पंचायत से पूछ रहे हैं सरपंच साहब से। सर, पंचायत घोषणा करे अभी यहाँ। हाँ, की दो कई कोशिश, कई कोशिश नहीं, की। मैंने शासन स्तर पे लेटर प्रस्ताव दे रख्या है। हाँ। जदी भी, फिर भी मैं कोशिश करूँगा कि अपने कार्यकाल में स्वीकृति प्रदान हो जाए। ठीक है साहब, धन्यवाद। साला।